नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार अंकोला क्षेत्राच्या 4 कामगारीक 7 कोटीच्या मंजुरीक सरकाराली संमती. कारवार अंकोला क्षेत्राची आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमगेल प्रयत्नान क्षेत्राच्या 3 जाग्यार उदकाचे चेकडॅम आणि सुरक्षा बांध निर्माण कामगारीक सुमार 7 कोटीचे अनुदान मंजूर करूक सरकारान तयारी दाखयला. अंकोला तालुक्याच्या हट्टीकेरी ग्रामपंचायत लागीच्या व्हडले व्हळाक बांदार बांदूक 4 कोटी. या कामगिरीन अवर्सा आणि हारवाड भागात पिवच उदकाची सोय जातली, तशेंच कृषीक उपयोग जातले. कारवार तालुक्याच्या अमदळी आचारी वाड्यार संरक्षण बांध आणि पिचिंग कामगारीक 1 कोटी रुपये. कारण पावसात डोंगरायले उदक येवन शेतात आणि घरात घुसताले आणि भाईतले उदक वायट जाताले. कारवार वैलवाडा सिद्धर ग्रामपंचायत व्याप्तीत खणकू झरीक बांदार निर्माण करूक 1 कोटी. कारण या कामगारीन उदकाच्या चॅनलाक जास्त उदकाची पुरवणी जातली. तशेंच कारवार कदरा पयीच्या व्हळाक चेकडॅम निर्माण करूक 80 लाख मंजुरी अनुमोदन केला. या 4 जागा वेल्या योजनेक अनुदान मंजूर करूक राज्याचे मुख्यमंत्री आणि लहान उदका खात्याचे मंत्री माधुस्वामी हेमका कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी आभार मानलात. ऊस मार्चा कामगार मेळना जावन शेतकरी आर्थिक संकटात. जोयडा ऊस मार्चा कामगार मेळना जावन जोडा तालुक्यातल्या जगलपेठ आणि शिंगरगाव पंचायत क्षेत्रातले अनेक शेतकऱ्याले ऊस पडून आसात. हल्याळ हांच्या कारखान्यातल्यान ऊस मार्चा कामगार मेळना जावन हांच्या शेतकऱ्याक महाराष्ट्रातल्या साखर कारखान्याक ऊस घालची नामुष्की येयली आसा. हांचे शेतकरी गेल्ल्या अनेक वर्सांच्यान ऊस हल्याळ हांच्या साखर कारखान्यात घालताले, पण या वर्साक ऊस मार्चा कामगार येयना जावन शेतकऱ्याले ऊस पडून आसात. ताका लागून ऊसाक तूर येयल्यान वजन कमी जाती आशिल्ले मिती शेतकऱ्या मुखार मोठे संकट येयलें आसा. तातूंत हवामानात बदल आणि उदक कमी जाती आशिल्ल्यान ऊसाची जाता तितले बेगी विल्हेवाट लावसाठी शेतकरी वाट पळयत आसात. वातावरणात जाल्ले बदल, अवकाळी पाऊस आणि धुक्यामुळे ह्या भागातल्या बहुतांश पिकाचे प्रचंड नुकसान जाल्ल्यान शेतकरी चिंतेत आसात. ऊस शेतातूच आशिल्ल्यान ऊसाच्या वजनात मोठ्या प्रमाणात घट जाती आशिल्ल्यान शेतकऱ्याले मोठे आर्थिक नुकसान जातले. महाराष्ट्राच्या साखर कारखान्यातल्यान ऊस मार्चाक कामगार जगलपेठ हांच्या शेतकऱ्याले ऊस मार्चाक येयले असून तेमी मारिल्लो ऊस महाराष्ट्र साखर कारखान्यात वयतलो. पण सगळोच ऊस हो कारखानो घेतलो हाची शाश्वती शेतकऱ्याक ना म्हण शेतकरी चिंतेत आसात. ताका लागून फुडल्या वर्साक ऊस लागवड नाका रे बाबा अशे शेतकरी म्हणटी आसात. शिरशीत उज्या दुर्घटनेत लक्षांतर रुपयाची हानी, वैल मधले वेल्या होडी घेऊन 2 जणांनी जीव वाचवून गेलो. शिरसी शहराच्या नटराज रस्त्यार आशिल्ल्या 2 दुकानाक ब्रेस्ताराक सकाळपराक अकस्मात उजो लागिल्ल्यान वैल माळेर आशिल्ल्या घरातल्या एक आवय धुवेन वयल्यान सकल उडी घेऊन जीव वाचवून घेयली घटना घडली. आवय भारती मडिवाळ आणि धूव मेघना मडिवाळ अशी तेमगेली नांव आसात. आवयन वयल्यान उडी घेतना शेजाऱ्यान चादरीत तेका जिखले. या उज्यात भारती हेमगेले मेघना टेलर दुकान आणि रंगनाथ रायकर हेमगेले मालकीचे ब्युटी पार्लर दुकानाचे लक्षांतर रुपये किमतीचे उपकरण जळून गेली. घटनास्थळार विधानसभा अध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी भेट दिवन परीक्षण केले. नुकसान जाल्ल्याक योग्य परिहार दिवचो भरोसो दिला. नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेले गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. विवाहित बायलेली आत्महत्या, कुळाराच्या लोकांलो संताप. मामी विरोधात गुन्हा दाखल. जोयडा खानापूर तालुक्यातल्या हंडीकोप हिंगा विवाहित बायलेन भाईत उडीमान आत्महत्या केली घटना घडली असून या प्रकरणाची माहिती मेळताच ती गेल्या कुळाराच्या लोकांक धक्कात बसलो. माम आणि मामी हेमगेल्या शाळामुळे या बायलेक आत्महत्या करच्याक भाग पडले असो आरोप ती गेल्या कुळाराच्या लोकांनी केले असून
तशी तक्रार खानापूर पोलीस ठाण्यात दाखल केला. आत्महत्या केलेल्या विवाहित बायलेले नाव धोंडीबाई रामू जंगले, वय 25 असून ही बायल मंगळवारच्यान बेपत्ता आशिल्ली. 2 दिवसानंतर लागीच्या भाईच्या बाजून तिगेले चप्पल दिसले. त्यांना भाईत पळयल्यान मड उपताले. या प्रकरणात तिगेल्या कुळाराच्या कुटुंबान केलेल्या तक्रारीनुसार या विवाहित बायलेले लग्न 7 वर्षां पयलीं जाल्ले. 1 वर्ष संसार सुखान काडलो, पण नंतर घोवाकडच्या लोकांच्यान छळ सुरू जालो. तेका लागून या बायलेन टोकाचे पाऊल उचलले अशें तिगेल्या कुटुंबाले म्हणणे आसा. धोंडीबाई या बायलेन मंगळवाराक आत्महत्या केल्ली. मात्र घोवाकडच्या लोकांच्यान तिगेलो शोध घेती आशिल्ले अशें सांगतात. पण ह्या प्रकरणात पुलिसांत तक्रार कित्याक केलना असो प्रश्न तिगेल्या कुळाराच्या लोकांक केलो. ती 3 दिवस बेपत्ता आशिल्ली, पण तेजी म्हायती आमकां कित्याक दिली ना असो प्रश्न निर्माण जाल्लो आसा. अप्पर जिल्हाधिकारी म्हण के राजू मोगवीर अधिकार स्वीकार. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी म्हण के राजू मोगवीर हेमी अधिकार स्वीकार केलो. मूळ उडपी जिल्ह्याचे कुंदापूरचे निवासी जावन आशिल्ले मोगवीर हेमी भटकळा तहसीलदार म्हण कार्य करून नंतर शिरशी उपविभागाधिकारी म्हण काम करतना तेमकां बढती जावन गेल्ल्या 11 म्हयन्याच्यान कोडगू जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी म्हण आशिल्ले. कारवारात आतां आशिल्ले अप्पर जिल्हाधिकारी के कृष्णमूर्ती हेमकां मंगळुरा बदली जाला. त्या जाग्यार के राजू मोगवीर हेमी काल अधिकार स्वीकारला. कारवारच्या जनतेन तेमकां शुभेच्छा व्यक्त केल्यात. डाटा एंट्री ऑपरेटर नापत्तो. कारवार. कारवार जिल्हा आस्पत्रेत कॉम्प्युटर डाटा एंट्री ऑपरेटर म्हण काम करचो सचिन सुधाकर काणकोणकर, वय 26 हेमी फेब्रुवारी 10 तारखेच्यान सकाळी 8:45 वाजताना कामाक म्हण गेल्ले. कामाक पावलना, घरा बी पावलना. तेमगेलो मोबायल स्विच ऑफ येता. कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यार ह्या प्रकरणाची तक्रार दाखल जाला. पोलीस तपास चालू आसा. कारवार मक्केरी सासण रोडा निवासी सचिन कोंकणी, कन्नड, हिंदी आनी इंग्लीश भाशा उलयता. घरांतल्यान वयतना निळे रंगाचे जीन्स पॅन्ट, त्याच रंगाचे चौकडी नक्षेचे शर्ट आनी निळे रंगाचे एअरबॅग घेवन भायर सरिले अशी तेमी माहिती दिला. ह्या व्यक्ती बद्दल कोणाक माहिती मेळ्ळ्यार कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यार मोबायल नंबर 9480 805262 ह्या नंबराचेर किंवा 08382 226 550 ह्या नंबराचेर कळोवचे अशें ठाणा अधिकाऱ्यान कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.